आपणेन बोलेवाळो, चालेवाळो, हा, आपणेन बेसेवाळो, उठेवाळो। बराबर। आपणे माईती आज चले गे जेन 14 दन वेगे। वेगे, वेगे महाराज। अन खासच जोड रे महाराज। र, र, र। दोई भाईर जोड र। दोई भाईर जोड रे, जसे राम लक्ष्मण सरी दोई भाईर। हा वा। भगवान देखो। प्रत्येक कार्यक्रमेन आपणे हाजर रेवाळो। प्रत्येक कार्यक्रमेन हाजर रेवाळ। कती जाव। अर्थानी सज्जन हो। साधू संत के, कोण दिवस येईल कैसा देहाचा देहाचा। गर्दो जरा कमी करो, गर्दो कमी करो। आज आपणे बोलेवाळो चालेवाळो डगरगो। चलेगो महाराज। सारी दाडो अन्नदान। अब ज्ञानदान। दोपेर कीर्तन वेगो महाराज रो, बंद पडगो जरा, ये आवाज। ए, वन जरा देखो नी हो ना। हमारे वेळेस जाणू सटर बटर कुकर असतं। ये साधू सज्जन हो। नामदेव महाराज तार गमजारे गोच काई को। हा, धकारो जेती केरो। लक्ष्मण महाराज रो कीर्तन वेगो। वेगो। अब ज्ञानदान आता आयो हरिभक्त पारायण हमार उत्तम महाराज केरवाडी। हा। आबाल बोले जको नामदेव महाराज। बराबर। निमगाव। हमार सोबतेर माई दत्ता महाराज मैंदवाडी उभी आमेलो छ। जे जे आवच तमार समोर सादर करीवाळो छु। साधू संत के, मज पामरासी काय थोरपण पायीची। पायीची वान पायी बरी क लागो। जरा व्यवस्थित लाव की रे बापू। मारे वेळेस तारो गुन्हा वे जावत रे पिसक पासक। उपरेर जरा कमी आवाज जरा। उपरेर आवाज देख नी जरा। हाई आवाज जरा। हाई देख। मत द्यावा कोणी हो। मारो केन तुनी मग। कैसा देहाचा नाही भरोसा। ये देहेर कोई गॅरंटी छेई। एके महिनार माई दोई भाई चले गे। चले गे, चले गे। किसन ये माझी आणि धेनू ये माझी। बराबर छ। राम लक्ष्मण सरीक जोड रा, जत भजनेन जाय वत दोई सोबत। सोबत। कुणसे कार्यार माई दोई सोबत। सोबत। लेंडवाडी तांडो रेदो, मालवाडी रेदो, वसंत नगर रेदो। सालिम रेदो। कत्ती बी रेदो, वो कार्यक्रमेन हजर रे महाराज। खासा जो भाग्यवान रे। करताणी सज्जन हो, जे जे आवत हाई तमार समोर सादर करीवाळो छु मा। ए, काय, तुझं काय? सद्गुरुनाथ सेवालाल महाराज। आप कथे सगुणा। देवतुल्य वसंतराव नाईक की। सर्व संत की। तोन हाक मारू सगुणा। ताळी भजन ऊपर हमारो काई नाम के, रूपसिंग बबन किसन राठोड बापेर सुख समाधानी मानू करण 21 रुपयाचा प्रेम भेटचा धन्यवाद। ओ दिने ख्यातेती परमेश्वर अनेक ख्यातेती। तोन हाक मारू सगुणा माओ। वास करेवाळ चैतन्य शक्ती। अरे वा। पारब्रह्म जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज। हा, हा। गोरमाटी समाजेरो देव। देव, देव महाराज। ये गोरमाटीन के महाराज। केगो, केगो। पाण्यार पान टाळी करताळी। हा वा। अन टाळेवाळोच महाराज हो। टाळेवाळोच। आज सेवालाल महाराज जर भजन न करनी। न कळ तो आपण कोनी नगारा वजारो कळ। हाई भजन आपणेन कळाळो कोनी रे महाराज। कोनी कळाळो रे। करताणी उपकार वरो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। करताणी गोरमाटीरो भजन छ सज्जन हो। अच्छा, अच्छा। भजन कोनी कळाळो कोनी। हा। करताणी वन हाक मारे रो हाक। ए, आजो, आजो, सेवालाल आजो रे, आजो। आजो, आजो, सेवालाल आजो रे। जल्दी आजो। जल्दी आजो। महाराज लोकून वतरा लेजो। कत लेजो? आपणे पोरादे। करताणी विचार करा सज्जनो। काय सांगू संतांचे उपकार। मज निरंतर जागविती जगायवाळो परमेश्वर छ। करताणी एर सारू विचार करताणी वागा। थोडा दिनेर पामण छा, पुन्हा जेनी पुन्हा। आजो, आजो, गेरी वाळा आजो रे, आजो। जर दयाळू म्हणून तो सेवालाल महाराज सज्जन हो। साधू संत तो के, करा रे बाबांनो साधन हरीचे। जिने करणीचे करू नका। जिने करणीचे करू नका। सवार लोक केळू। केळू। ठीक वेगो महाराज। ठीक वेगो मारुती महाराज। असो मनक्या जायेर कोनी रे। पण का डरगो? करताई लोक विचार करणो महाराज। करणो, करणो। ओर सारू विचार करतानी वागा। आवाज बराबर जरा। थोडा दन रेवा छा, ज्यादा छेनी ज्यादा। करतानी भजनेर ऊपर शंकर नामदेव राठोड याळो मांडीखेड, ओर सामती 51 रुपयाचं प्रेम भेट छ, धन्यवाद। वो दिन एक हातेती परमेश्वर आणि हातेती है। करताई जर विनंती करा, विनंती। आजो, आजो गेरी वाला आजो। सेवालाल महाराज, सेवालाल महाराज सरीको संत जगेर माई छेई महाराज। छे, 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 छे। गंगाना पूर चालू आली, वो गंगा माईन तांडो लंगायच महाराज। लंगाय, लंगाय। नंदीने सुक करनाको। हमार मारुती महाराज सुद्धा बालो मातला जातो। घाल द्या तो पण वो पाणी माई नको केलो, पुरा आगो जेती वत्ती लाय। करताई झार करो झार। आजो, आजो गेरी वाला आजो। करतानी आज आपणे माईती बापू डगरगो। चलेगो, चलेगो। अन खासच मनक्या महाराज। हावा। अब कत की आपणेन केतुवाळो कोनी। मालम छे। भाग्यवान ओर बाल बच्चा महाराज। अच्छा, अच्छा, अच्छा। तीन बेटा। तीन बेटा। आणि दी बेटी। दी बेटी। भाग्यवान से कार्यक्रम घडायला आहे। बराबर। ब्रह्मा विष्णु महेश्वर एक तीन बेटा। दी बेटी। आणि दी बेटी, मोटो बेटा रंगनाथ किशन राठोड, बबन किशन राठोड, संजय किशन राठोड, ये तीन बेटा जन्मे लातानी बापू चलेगो बापू। चलेगो। बापू चलेगो बापू। चलेगो। रविवार रोय तो दन काई घडी लागी बापू तोन, काई वेळा लायो रे भगवान। काई वेळा लायो रे भगवान। करगे रे भगवान। कती वेळा लायो रे भगवान। कती वेळा लायो रे भगवान। खबर कळगी सानीम लोकुन। किसन मुकादम चलेगो छोडन। काई बेटी लागी रे रोवे। काई बेटी लागी रे रोवे। दोई बेटी आई धातन। बापू चलेगो हमने छोडन। काई केगो रे तारी बेटीन। काई केगो रे तारी बेटीन। लक्ष्मण प्रभु राठोड रे नाय, ए बापुरो भतीजो वही भे नाय। 51 दिनो रे बहुमान। आती जागा देन बापून। बेट बेटा रोय लाग भेना, असो बापू सवार मळेनी आपणेन। काही राहुले गोयवराना। उत्तम देवीदास चव्हाण रे ना, रहिवासी रूपानगरे ना। 51 दिनो रे बहुमान। 51 दिनो रे बहुमान। खबर कळगी सानीमेन। भाईरो दाडो वे दिनो भगवान। कोनी अडताळा लायो राखे। कोनी अडताळा लायो भगवान। हा माये धेनु बापूर मटी नाय, ओ दन बोले किसु मामा नाय। किसु मामा के लागो सानीमेन, भाई चलेगो कार्य करो छ मनाय। हनु विचार कर रे मने। हनु के लागो रे लोकुन। ओ टाइमेन के लागो, मारो भाई डगर गोच के लागो और कार्य हमने करेर छ करतानी के लागो महाराज। के लागो, के लागो। सज्जन हो, 13 दाड़ी वे दिनो, कार्यक्रम वे दिनो। जेरे नंतर कती यार फाटो कोनी लाय दिनो महाराज। कोनी लाय। अरे ती गयो लारे ती। 13 दन वेगे रे बापू ने। 13 दन वेगे रे बापू ने। 13 वेगे रे बापू ने। आज बेटीरो मायरो तुटगो। आज जर बालू भाई जर भाग्यवान वेलो नी, तोच बेटी भेनेन बलाव। भेनेन बलाव छ। आज बया पातळ वेगी छ महाराज। वेगी, वेगी। विचार करो सज्जन हो। हावा। अंगेर काळे बुडो वेतानी मनख्या मर। अब तो जवानच मर जाय। अब कना डगर डाळजेर पतो छेनी पतो। भेन विचार करो विचार। अच्छा। भाई भेने सरको प्रेम छेनी। छेनी महाराज। असो प्रेम छ। करतानी साधु संत जता जता कच महाराज। कच, कच। करा रे बाबानो साधन हरीचे। जिने करणीचे करू नका। जिने करणीचे करू नका। हावा। करण यमाजी राठोड, किसन यमाजी राठोड, ओर सामती जमू। काय नाही तो। हा, ओरो मोटो जमाई तातेराव पवार, ओर सामती 21 रुपया, आणि इमलबाई, कमलबाई तातेराव पवार, रेवाळ, देवीनगर, ओर सामती 21 रुपया। आणि तर काय नाही आता, हा। डबल बॅटरीची, आज चौपल बॅटरीची। साहेबराव तातेराव पवार, रेवाळो देवीनगर, ओर सामती 11 रुपया से 51 रुपया प्रेम भेट छ, धन्यवाद। ओ दिन एक हातेती परमेश्वर आणि हातेती। करतानी विचार करा सज्जन हो। हा। भेन भाईन कच भाईन। विचार करो, विचार। ओ सारू भगवानेरो नाम ले रो नाम। भजो राम रे, भजो राम। भजन ऊपर रामराव सुखदेव राठोड वाळो काळभट्टी वर समजे 21 रुपयाचा प्रेम भेट, धन्यवाद। काई करत जाई, काई करो जमा, भजो राम रे, भजो राम रे। जीवे ना राम। जीवे ना राम, जीवे ना। भजो राम रे, भजो राम। छे, छे। ये दोई भाई भाग्यवान रे महाराज। भाग्यवान रे। किसन ये माझी आणि धेनू ये माझी। बराबर। ओर कार्यक्रम मग अडथळा लाय कोनी। लाय कोनी, लाय। ओर तेरवी हेगी, ओर नंतर चले गो। मारा डायरी वाळा कुठं रे को, आपण सांग घरी करायचं। करताय विचार करा सज्जन हो। सवार रविवार छे। काही काही लोक पंचमी नाटक करतात महाराज। केनी सण खाय देनी। खाय देनी, खाय। पण स्वतः भाईरो कार्यक्रम हे दिनो आणि लारेर नाटक महाराज। ओर सरीको भाग्यवान कोई छेनी कोई। भजो राम रे, भजो राम हो। नामे सारू भजन छ सज्जन हो। सत, सत, सत। नाम रेणु मनख्यारो लार। रेणु, रेणु। लोक न केणो श्रीमान। लोक न केणो। ठीक वेगो रे? ठीक वेगो मारुती महाराज। करतानी विचार करा सज्जन हो। आवा। फेर सारू ये मनख्यार काईतरी नाम रेणु। रेणु, रेणु। उपकार छे महाराज मराठीरो। सत, सत, तारा। मराठी जर जन्म न त तो हमार चार जणा कुटुंब भूकेज मरे। उपकार केरो छे? तार याडीरो। करतानी सज्जन हो। आवा। उपकार याडीरो छे। अन वो याडी जन्म दिनी करच आपण भजन लेन मळरो छ। ले रे, ले रे, ले रे। नी तो ई भजन कळेवाळो कोनी रे। कोनी कळेवाळो रे। आपण जन्म लेवाळो कोनी रा। कोनी लेवाळो रा। करतानी एक सारू आचो वाग जावा। आचो जग जावा। करतानी काशी मथुरा द्वारका धारी। वत जन्म कृष्ण मुरारी गोकुळ। वत जन्म। आवो। आई हुई भेट। सुभाष लक्ष्मण राठोड, ओर सामती 51 रुपया, किसन हेमाजी राठोड, संजय, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आर्यन संजय राठोड, ओर सामती 11 रुपया, कार्तिक संजय राठोड, ओर सामती 11 रुपया, कुमा किरण राठोड, ओर सामती 11 रुपया, प्रभु लक्ष्मण राठोड, ओर सामती 11 रुपया, संजय उत्तम राठोड, ओर सामती 21 रुपया, मनोहर रामसिंह राठोड, ओर सामती 11 रुपया, रवि परसराम जाधव, ओर सामती 51 रुपया, भगवान रूपसिंग राठोड, ओर सामती 21 रुपया, पंडित नारायण राठोड, ओर सामती 21 रुपया, आशा सोनाबाई जाधव, ओर सामती 21 रुपया, सुभाष परसराम चव्हाण, ओर सामती 21 रुपया, लालासाहेब राठोड, करम तांडो, ओर सामती 21 रुपया। भाई, नाम चुकायचं मन काय कळेना। राम राम महाराज की। ए, ए बाबालाल चारी वडी दिकाल गेरो रे। बाबालाल चारी वडीती काळ घेरो रे राम। ये मनक्यान। आज ये मनक्यान काळ घेर मेलो सज्जन हो। घेर मेलो, घेर मेलो। कुणस बेमारी केवढी तयारी जेर पत्तो छेनी। छे, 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 छे। डॉक्टर लोक नाम पा लागरेच महाराज बेमारीरो। महामारी। महामारी काही बी के दे जेरो पत्तो छेनी पत्तो। महामारी रो रोग ये मेटेरो। नीती धर्म भूले लागे, तू के नी भोगे, भोगे बाबा। महामारी रो आयो रोग, खेमे के रोग, नीती धर्म भूले लागे। चुकेनी भोगाय तो भोग। आपण चुकेवाळो छे सज्जन हो। चुकेनी, चुकेनी। जे जे लख मेलोच नी। हा, महाराज लोक ना जावाच को। महाराज जावाळ छे श्रीमान। महाराज को सारी कार्यक्रम हमारे पिलाड जाव। जायनी श्रीमान, उपकार छ भगवानेरो। हा वा। महाराज लोक छ करतानी आई धरती जगरीच महाराज। बराबर, बराबर। एकान मर जाण करू। मरे नी श्रीमान, मरे देनी। भजन लेत रे तो कार्यक्रम खलास। मरे दयाळू छे भगवान, घणो दयाळू छे। हा, पण दुसरे को महाराज। भगवान मरे देनी मरे। सेवा। 40 सज्जन हो, जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज। अरे वा। बंजारा समाजेरो देव छ। अच्छा। करतानी ओर सारू जता जता केगो, जता जता ना। करतानी सज्जन हो, ओर सारू हमार पेनारी याडी गीत बोली। पेनारी छोरी गीत बोली गीत। भजन ऊपर हमार रंगी काकी ओर भाई सुख समाधानी मळणू करन रेवा लेलवाडी ओर समजा 11 रुपया। वसज हमार मनी मासी ऊ सदा सुख समाधानी मळणू करन ओर समजा 11 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। ओ दिने ख्याती परमेश्वर आने खिसेम घालला महाराज, उतार तार खिसेम रोक, पुन्हा देना के सांग। पुन्हा काय देईन तेमने। बाबाराव शिवलाल राठोड, रेवाळो करम तांडो ओर समजे 51 रुपया। वसोज हमारो लक्ष्मण प्रभु राठोड, येरो भतीजो आपणे बापूरो, ओर साम सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। बरं, ठीक आहे। वो दिने ख्याती परमेश्वर आने ख्याती। घाल, घाल खिसेम घाल। हा, पुन्हा वाट नाही आपली। उत्तम देवीदास चव्हाण। वाटेप कुठंच तो नाही। ओर साम सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। वो दिने ख्याती परमेश्वर आने ख्याती। करतानी कैलासवासी किसन यमाजी राठोड ओर सुख समाधानी मळणू करतानी मंडाबाई रंगनाथ राठोड। मंडाबाई रंगनाथ राठोड ओर मोठ बोडी ससरेन सुख समाधानी मळणू करन ओर समजे 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। वो दिने ख्याती परमेश्वर आने ख्याती। ती डोकडी आली चले वर कधी 50 एक रुपया। हमार पेनार याडी ईज बोली महाराज। बोली, बोली। ईज असो बोलो श्रीमंतो। अबेर याडी कशी बोलो महाराज, गाना बोल री छ अबेर या। अबेर याडी गीत बोलेनी। हा, गाना बोल। आजेर याडी ढिशम ढिशम करच महाराज। हा वा। पेनार मार याडी झुलनेम नाची। तार दाखल नाची हानू। हानू नाची, अरे रामदास स्वामी तो आज केरोच। हा वा। पण मार याडी पेनार काळेम नाचन डगरगी महाराज। नाचन चलेगी हानू हानू। पेना महाराज छोरी। हा वा। एक डगरगी तो छो छो मिना गाठे कोनी पड। कोनी पड, कोनी पड। चला वो टाइम गीत बोली गीत। राम प्रभु राठोड, हे बापूरो भतीजो, शाळेरो मुख्याध्यापक, ओर सामती 51 रुपया प्रेम भेट छ। उदिलो एक हातेती परमेश्वर आने के देती है। हा, खिसेम घाल मत हिसाब। हा, चोर। हा, करतानी सज्जन हो, करता अशा तराती पेनार याडी गीत बोली गीत। गीत बोली गीत। मारा फटफट, फटफट, फट यूट्यूब चालू, चालू जमीन खेळ। चष्मा काय घाल रे तू, काय धंदा? नारती घाल चष्मा। करतानी सज्जन हो, हे भजने रूपा रंगनाथ किसन राठोड, बबन किसन राठोड, संजय किसन राठोड, कमलबाई तातेराव पवार, शांताबाई राम जाधव, जरा मग शाळा उरपाटी शिकमेल तो। टोटल 101 रुपया। पाची भाई भेनेरो गीत लेणु करतानी 51 रुपयाचं प्रेम भेट छ, धन्यवाद। ओ दिने ख्यातेती परमेश्वर, दाम जरा कमी आज वाटत। बक्कळ पिसा तर कार्यक्रम। आज एक चिठ्ठीच नी। बबन बायनाबाई शंकर राठोड, रेवाळ मांडीखेड, ओर सामसी 11 रुपयाचं प्रेम भेट छ, धन्यवाद। काळे भुरमुंडेर बेटा राहते। ओ दिने ख्यातेती परमेश्वर, आने ख्यातेती करतानी सज्जन हो, ओ काळेर माई गीत बोली गीत। अशा प्रकारचे गीत बोली सज्जन हो। बोली, बोली। करतानी मन वाटत हमारा हलके वाटत करतास काय तो। कोणी जाणून ना, पण महाराज रगत चाल जा, दुसरं बलाले मग हलके वाटत नाही। ओ नियमा दिला आहे, को आमचं तसे को आचो लागरो कोनी। हा, वा। करतानी सज्जन हो, हाडो भाग्यरो छा, आणि खास जोर चाही जोर भुलावाळ कोनी। कोनी भुला। किसन ये माझी आणि धेनू ये माझी, जोर दोई भाई भुलावाळ कोनी सज्जन हो। तोर कोनी भुला। मन कोनी भुलाव। प्रत्येक कार्यक्रम नाव दे। प्रत्येक कार्यक्रम म्हणून। पण एक एक माचळी कानी पडत 10-10 काय पडती। 20-20 बळी वर रुपया छोडे जवार। हा। कती कुर्ती कार्यक्रम रे दोन रो। तू आपला भाग्यवान रे महाराज हो। तू फेडाळच, फेडाळच, फेडाळच। मग फेडाळच काय? हा, तू राईट फेडाळच। हमने ईजो चाहिए मैं। को काय? हमने 1 रुपया तो 9 रुपया। गोलचे नाही वर मैं। को काय, को काय 1 रुपया, तो म्हणे 9 रुपया मन को काय? तार आटू सहित वाढस। आजो तू खत पाची। हमने आजो मळी। करतानी। तो जान। असो जन्म भाग्यरो सज्जन हो। हनुमान। आओ। मग काय नाचरो तू? पिसा सारू नाचरो छी, तू कशार नाचरो? पिसा सारू कोनी नाचरो श्रीमान। कदाचित जर मन काही वेगो। मारुती महाराज डरगो। जर मग कदाचित डगरगो। हा, तो लोक केलो। ठीक मारुती महाराज मरगो। आलो कोनी करत। लोक नाम रेणू लो मन केलार। साधू संत केले माणूस रूपी मराय पण कीर्ती रूपी उरावे। मनख्यार कीर्ती रेणू कीर्ती। हा। आबा कथे जायची मारो मना तारे। आबा कथे जाय मारो मना तारे। भगवान, भगवान। हा। अब कत जायची मारो मना। हा, हा। तारे चरणी लागे त मारो ध्यान। बराबर छ। भगवान। भगवान कच मारा। काही जाशे हे बेटो जको भगवान। ये बेटे तो भगवान। ये बेटे तो पूरे भगवान छ मारा श्रीमान। आणि ये भगवान काय? हाने कोनी श्रीमान? हा। ये बेटी जको लक्ष्मी छ। लक्ष्मी, खरा, खर वात, खर बोलो। ये बेटी जको लक्ष्मी छ। आणि ये बेटे जको पूरे लक्ष्मी आतो। आणि खासच ये लक्ष्मी आतो। खास लक्ष्मी पिसा छोड रे तो। कोनी, भाग्यवान छ बिचारे, सोय सोयती छोड रे। सोय सोय छोड रे, पण ये आतरी वात जाते, तम 100-100 रुपया छोड रे तो नी, भगवान तमार कन 10-10 काट मेलो। बराबर, 10-10 हजार रुपया सवा। दत्ता। पण ये नुसार काय आपू लाडकी बहिणी पिसा छोडून 50-50 रुपया तरी। हा, भाई, याडीवन साम भरपूर पिसा आव। हा। काही कोरी पागल वेगी महाराज। वेगी, वेगी। लाडकी बहिणी पिसा पड गया 3-3 हजार, पिसा पिसा करन पागल वेगी। वेगी, वेगी बाप, तोन देरी 100-100 दाळी, तू शांत बेसो, काय बोल मत आप। करतानी आवा कते जाए मारो माना। खास श्रीमान। आओ। ये बेटे जको देव छ। देवच, खरे देवच। खरे देव छ। कोनी बँक के खाते में पिसा पडे कोनी काय को बाई बाप काय महिला मंडळ तो न मतदान छे हमारा। श्रीमान। आओ। महिला हाते में जको कारभार छेनी। छेनी पण आप लाडकी बहीण करता भाई देना आपण। हानु छेनी, हानु छेनी। हा। अब कारभारी भिया उंदर हातेम छ, बाईर हातेम छेनी। छे, छे, भाऊन 95% आरक्षण छेनी महाराज। छेनी ढेर पण उंदर सामू कारभार छेनी। याडी बाकी काय मत पण भुऱ्यावाळी तरी दे जा, माराडी मात्र राईट सोबत दे। बळदेन फुंदा सजा मिले जो। आणि खास याडी भाग्यवान छ। वतरी याडी तर कायच बापू, ये सुंदर छ महाराज याडी, दिखान भी सुंदर छ, चोटलावाळी बाई देखो तम। आणि वो दिंडीर माई रेतो, चोटलावाळी बाई महाराज येडी, येडी उकरत महाराज लोक। माराडी आज भुऱ्यावाळी तर करी जाई। आणि खासच भाग्यवान छ। या भुऱ्या देना काय जाय टाइम। करतानी श्रीमान। सवार दितवार तर काय करी मग? श्रीमान। हाव। करतानी विचार करलो छ। हावा। आचो वाग जाणो छ। आचो बोल जाणो। आचो बोल जाणो, सवार लोक केलो। केलो। काई बाई रे बा। काई बाई रे बा। काई मस्त बोलती ती। काई मस्त बोलती ती, काई मस्त चालती ती। चालतेन बाटी। चालतेन पाणी। उच नाम निकळच महाराज। निकळच या। आणि वतराज पुण्यच बाकी काही छेनी। केनी मत परायचा, महाराज परायचा। वो सारू मरे मुरायचो। करतानी सज्जन हो। हावा। तमार काही आळो कोनी सोबतेर माई। काय आळो कोनी या? धन आळो कोनी, दौलत आळो कोनी। बुऱ्या तरी देना को या महाराजने का। फक्षी नाम आळो ते नाम। आगते जाए मारो माना। करताणी, करताणी सज्जन हो। ये भिया पर्यंत गिरलं नाही जरा, ठीक तो जरा। चक भुला गे म्हणून काय लिहा। भुला ग्या नी गुरु, आप काय गुरु? करताणी यार सारू विचार करा। असो मको पुन्हा ध्यानी पुन्हा। करताणी विचार करा सज्जन हो। पेनारो काळ असो रे महाराज। कसो रे महाराज? पेना रुपया 2 रुपया काल पडा श्रीमंत। पडा, पडा। जना बोलो रुपया। फोन लगाडे कटाळो करा, कटाळो। जना भेन भाईन कसं भाईन। ए, रबियान काल। भेन विचार करच महाराज। करत, करत। थाने आपणे माईती बापू डगरगो। चलेगो, चलेगो। भेन आयवाळो छेनी सज्जन हो। हा। भाई सारू भेने सुद्धा तळमळ करीच महाराज। हा। आज विचार करो, भेने सुद्धा भाई पात्री मया रच महाराज। हा, केतु नी केतु। हा। आज आपणेन छोडन डगरगो, छोडन। म्हणजे ठालो दिकारो ठालो। 48 सज्जन हो, आज जातानी 14 दिन वेगे। वेगे, वेगे। असो मोको पुन्हा छे। पुन्हा छेनी। हाई कार्यक्रम पुन्हा याळो कोनी रा। कोनी, कोनी, याळा आंगेर साली येत। पण आज छोडन चली गो, छोडन। काई गाऊ बाबू तारी काली रे। काई गाऊ नायक तारी काली रे। काई गाऊ नायक तारी काली रे। काई गाऊ नायक तारी काली रे। ए, भेनेरो देख तारे सारू। विचार मने माई करू। बनाया वे ठाट तारी रे। काई गाऊ बाबू तारी तारी रे। नेमी बेले वाटा लेवा तारा। जीजू भी आया ये मारे घरा। कोनी विचारा कीदो माना मानी रो। काई गाऊ नायक तारी काली रे। मोटो बेटा करलो विचार। मारो बापू थोड़ा चले बोलाय। काई नाम मेलगो रे लाला। काई गाऊ बापू तारी काली रे। नात्या पोत्या रोए धारो धारा। थोडी सुधार विचार कराय। काई गाऊ बापू तारी काली रे। काई गाऊ नायक तारी काली रे। कमल बेटी केरही विचार। थोडा तारी बापू चालनी गोरा। काई करू घरे आतानी रे। काई गाऊ नायक तारी काली रे। आज डोळार माई पाणी आवरोच महाराज। आवरो, आवडा मंडप घाल मेलेचा। घाल मेलेचा। आणि बापू ध्यानी बापू। ए, ए मंडपेमा कुणा कुणे भेटे जाय। धीरे, धीरे, धीरे। ए, बाई भेटे जाय, जगा ते भेटे जाय। अरे वा, रे वा, रे वा, रे वा। ए बापू तारी मुराती दिसाली रा। दोस्त भेटेचा, सगा सेण भेटेचा. बापू तारी मूर्ती दिसाय. मूर्ती दिसायनी, मूर्ती. ए, ड्रायव्हर भाऊ भरली रे, बेटा, ए. मूर्ती दिसायनी, मूर्ती. हा. ए, ए, मंडपेमा कुणा कुणे भेटे. विचार करो सज्जनो. आपणे माईती एकच मुंडी गी छ. एक मुंडी गे तो 1000 मुंडी गोळा. 1000 मुंडी गोळा वेमेली छ महाराज. केर सारू वेमेली महाराज? ओर सारू जर नेहमीच महाराज, हमार उत्तम महाराजेर घणघोडी करतो तो. बराबर. नेहमी नेहमी करतो तो, उत्तम महाराजेन बलाव रे. बलाव, बलाव. मारुती महाराजेन बलाव रे. हा, तब साटा तोड मेलती नी वरला. खासा साटा तोड मेलो तो. हा. इनो देर वात छेनी. आणि यानु 15 रुपयान काढरे ती खपका होते ते. विचार करो सज्जन हो. हा. म ढेर साटा तोडो बोला, मार पात कनाईच कोनी आंग लागी श्रीमान. तार पात कशेन लागे, तो आंगे ती चप्पल छी. ओरो सत्यानाश साटारो. हा. लवार कोनी करो, पाच पाच छो छो बाबा पात लार मारे. मन कोई भी गाळी देव कर. गाळी दिनो करता तो सुखी छी. पण गाळी खातानी म मात्र केनी बोलतो कोनी बोलो. आजे माईती लोक वटाव. वटाव. कोनी लागी. आणि पाच जर लागली तर घरनं ढाशाव मग. हा, पाच होतोच जाऊ नी. करता विचार करा सज्जन हो. आज बापू छेनी बापू. कतरी जरी चोरी कर नाको, देनो मुकादमे लार लू मा, आणि मुकादमे लार लू, कोर कमीत कमी 50 किलो रो मायरो हायरच काय मु? चाके मायरो. हा. करावून पिन कजको. हा, वा. आवडी भरी रा. वटाले घाले वटाले गो मा. पण मुकादम के कोनी का वटाले? वेच नाको उरले का? वेचन दारू पिलो. दारू कोनी पितो तो श्रीमान बा. म पेला निभाव करी छु. हा वा. हा? तोन मालूमच छे दारू पिये. दारू वास सुद्धा मालूम छे श्रीमान. તમારા સત્યાનાશ महाराज दुसरं होता. अरे कोरोना करता काला कर मार कोनी कडालो नो. काय नाको ठीके कोनी, 300 इंडा खाय, 3000 इंडा खाय, दो इधर हाय, हा डगावा जावा तू. उपकार छ, फोटो ठीक आहे, आज गोत. करतानी, ए मंडपेर माया, सुनो दिकारो, सुनो. ए, बेटी जमाई आये ना बोले ना. तारो पातो लागे नी राखेला. हरा गोडी ध्यान आवा कनी रे. अरे शिकारी. करतानी सज्जनो, ये भजनेर ऊपर लक्ष्मण प्रभु राठोड ओर समती 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। करतानी सज्जन हो, हमार किसन यमाजी आणि धेनु यमाजी, ये दोईना सो भेने। ओ बाई एक डगरगी अन खासच भेने सुद्धा भाग्यवान छ। भाग्यवान से, भुर्याच घाल मेली। श्रीमान। हाव। उपकार छ वंदरो। उपकार भेनेरोच करे तो भुर्या घाल मेली। अन खासच जो भाग्यवान छ महाराज भाई भेने। एक बी भेने बगर भुर्यार छेनी, पण एकान दे नाकणू के रोज मन। भाई सारू जीव दे सरी घेती महाराज। हाव। अन कनाई भाई तन कोनी चोरी, हमार नेमी लेनवाडी तांडेर मात्र आते ते दोई भाई। आवते ते। आला उरले सरी, दोई भाई आवा, दोई भाई। कधी आवते ते? श्रद्धाळी सज्जन हो, एर सारू विचार करा, आज पाची भेनेरो भाई चले गो भाई। चले गो। करताणी सज्जन हो, परमेती वागा परमेती। वागे। जना राखी पौर्णिमार माई महाराज, आज राखी पौर्णिमार दाड़ छ। अच्छा, अच्छा, अच्छा। भाई विचार करतो तो भेनेन बोलावा, भेनेन। बोलावा। ए बाई आया नी मारे घरे ना बाई। ए बाई आया नी मारे घरे ना। भेने छ महाराज। आज राखी बांध्यावाळो कोई छेई महाराज। तिन्ही भाई होते, तिन्ही बी चले गे महाराज। अतरा मान छ महाराज ये राखीरो। हा वा। विचार करो सज्जनो हो। भेन भाई सारू प्रयत्न करेच महाराज। करतानी विचार करो, विचार। विचार करो, विचार। भजन ऊपर पन्नाबाई चव्हाण कौठाळे, बरोबर काय? वोर सामती 21 आणि बायनाबाई शंकर राठोड. शंकर राठोड. मांडीखेड. मांडीखेड. वोर सामती 21 रुपयाचा प्रेम भेट छ, धन्यवाद। ओ दिने खातेती परमेश्वर वाणे खातेती। करतानी बेल विचार करो विचार। सुंदर सण, मोटो वेळो नी। राखीरो सण छ महाराज। हावा, छ महाराज। सेम सण मोटो राखीरो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। अन भेनेर वतरीज आवड छ, वतरीज। अच्छा। कतराई गणमावेलुर मारा भेना। घडी घडी वाट उभारी रे। अतरी वाट देखत महाराज भेन। देखत, देखत। श्रीमान। आओ। और करना नी महाराज। गन्ना आहे नी भेन, भेन वाट देखत, पण भाई जको परे निकळ जा सासरवाडी। आज भाई महाराज, आज हमार तांडे कोई तरी राखी बांधे नाही, ते नाम लो नी, नाम ले बेगन तम के देतो मन कुटे लोक। कुठून लागत, तार काय समज होत राबण? तो मार चौकशी करू करत महाराज लोक होत रा। असो जमानो जाजे रो, वो केला, मग भाई लार लार जानी केला, कोणी मार भाई राखी कोणी बांधो केला। कोणी, कोणी महाराज। विचार करो सज्जनो हो। नकानी बांधा पण कोईतरी बांधच नाही। करतानी विचार करा सज्जनो, एकमेकेती प्रेम रो, भेने सरीको प्रेम कती छेनी, कती ना। भेने सरीक मया कती छेनी, कती। भेने कहता, भेन तेरा मत देखो रे भाई ना। सोनेरो मेल भी तो ना बेचे ना। तेरे आशीर्वाद वो ना देरी नी रे रे। आपणा प्रेम का सज्जन हो, भेन भाई सरीको प्रेम कती छेनी। छे, छे। भेन कनाई भाईरो वाटला करेनी महाराज। मायकेरो तारो प्रेम काई सादाच काई। श्रीमान। हाव। वाटला करेज वाळ छेनी महाराज। भेन वाटला करेनी। आणि एखाद भेन जर आई निवडी ती। भेन आई तो मग नातरांड जाऊं। विचार करो सज्जन हो। काय आणि भोजाई छुडो दाव सारी मारी भेने पुरी वसंत नगरी वाळी वतरी पुरी हा बकरा काटी। श्रीमान। हाव। करताना विचार करा। हाव। भेन घर नावजना भोजाई जर भाग्यवान मेलो नी। तो भोजाई जागे परती हाले। भोजाई देखन गुल आपणे नंदे देखन गुल गुल करे लग जाय। हा, बाटी। आणि एखाद भोजाई जर बेकार मेलो नी। महाराज, हमार जत्रा महाराज लोक छा हम, धीरकरी महाराज। वो हमारी भेने आवेगी तो हमारी तांडरी अंगागत चपाती करी, आपण पोळी करेन लग जावा सन। वात। आणि साळी जर आवगी तो बराबर उ सळोईन खऱ्या मुंडी लाव। कचव। करताना विचार कर श्रीमान। हा वा। भाई जर नणंद जर घर आवगी नी, तो बराबर पोळी। भोजाई जर खराब हेणो नी, जाणे वर बुनेबार सता दस्ता त्या काटवे रेणो। तो हानू पटक नाकत थाळा हो। कडी छार मुंडो करच। ताट्या काट में ले। करताना विचार करो याडियो। तमने न भजनेर बाद तम कडी छार मुंडा करो जुन मार। करताना येर सारो वसो काई छे श्रीमान। हा वा। भजन म्हणलो कर काई भाई छेनी। छे, छे। भगवान छेन सकेती रकाळणो। छे प्रेमेती रेणो, साधू संत के प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम हा जगाचा इसावा। प्रेम जगेरो इसावा, जगेरो। भाई कच मारा थोडेसे बंगलाम रेस करतानी। हावा, हावा। पण अशी भेने अशी बी छ श्रीमान। अच्छा, अच्छा, भेने बी घणी खराब छे के। सात भारा प्रति ओलरी सुद्धा कोनी महाराज हो। हावा, हावा। हमने दोष करणी करीच महाराज। बराबर, सात भारा देवणू लागे, जो रो हिस्सो छे काय बिचारे। हिस्सो छ पण श्रीमंत कोई भेने मांगे नी। कोनी, कोनी बाप, मारी तिन्ही भेने येट नाकेलो। आधा, आधा एक। भेने येट नाकेलो, एक करी। कोनी भेने येट नाकेलो। येट ना, येटन केरो काई? हा, येच, भेनेन कसे येच। अंगाडी येच में पिसा दे दे। खासा श्रीमंत याडी बाप भाग्यवान छ। छ, छ। खासा तारी याडी बाप भाग्यवान छ। मार याडी बाप सरीक याडी बाप जो केनी न मळणू। का रे श्रीमंत? म्हणजे आचेच करन केरो। हा, आचेच केरो। काय? काय बेकार करन को काय? भाग्यवान छ तारी याडी बाप। मारी याडी बाप जन्म न देतो, मात्रा बोल टेजे कशेन बोल्या। कशेन बोल्या रीस तू? हा वा। मर जावा हिसाब येतोय तू। वर आशीर्वादेती बचगो छू। खासा तीन वेळा बचोची। एक वेळा पेटेम सरी हानू घालो, हानू घालो तरी बचगो। एक वेळा खंबार लाईटे परती हेट पडगो। मर जा रे, मर जा रे ती महाराज, म तार तरी कुण काय मटी कराय। उपकार तो भगवान मरे दयाळू छेनी। भगवान बडो दयाळू छ। छ, छ, छ। जर सारू विचार करतानी बघा सज्जन हो। युट्यूब राईट पाठव रे बापू मारो अतरा पर पिसा तू जाजी मग 100-200 रुपया। पण न जर पाठव काय तमने खलासच करू होता। गंगाखेड तांडे मन मालम छी युट्यूब। युट्यूब चालू करे। करतानी विचार करा। अरे खरो खरो बोल। आई छोरा खासच भले लढाई मार, खासच मन क्या तू? कन खासच मन क्या हो? करतानी सज्जन हो। मथुरामा जन्म लीधो, गोकुळेमा काला कीधो मुरली। भगते लोके वरिये। सारिके वायारो मेळो जमायो। काली मीना काला करे रे मुरली। भगते लोके वरिये। भगते लोरे कीधो रगलेना। दुष्टेरो कीधो खंडना मुरली। भगते लोके वरिये मुरली। करतानी सज्जन हो, सेवा ओ बापूर चरणा अर्पण करू छू। मारो कार्यक्रम थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।